ये भुइयां के लालन बेटा, तैं तो सिधवा लाल रे। इहें करम हे, इहें धरम हे, इहें गंगा धाम रे। नमस्कार, जय जोहार दोस्त मन ला, स्वागत आप सब झन के मोर ब्लॉग में। ते भी देखा थे सब दोस्त मन ला टंकी में चढ़े। तो आज अभी मैं हा टंकी में हूँ और टंकी के ऊपर में चढ़ के अपन गांव के नज़ारा बता आप मन ला। देखा एकदम घने घने जंगल पेड़ पौधा है। देखा अभी फुल हवा करत हे, एदे सब हीरो मन चढ़े हवय। और देखा इस साइड में है खेत हमर गांव के, और ये दे पेड़ पौधा, और ओला देखा एती बगल में हवय नदिया। देखा कहाँ है? और ये देखा मेन रोड जाए वाला रास्ता, पक्की रोड है। ए मेर हवय छोटे से स्कूल, 5वीं क्लास तक है। और ये दे मेर बनाए हवय गौठान। और देखा नदिया है पीछू में, महानदी। मेन रोड जाए वाला रोड ला देखा, पेड़ पौधा के वजह से दिख भी नहीं करत हे। ऐती खेत, बहुत सुंदर नज़ारा, दिल खुश हो जात हे। हमर गांव के हीरो मन ये देख। ये दे टंकी में चढ़ गे हंव और ये देखा हीरो मन ला, अउ चढ़े टंकी में, देखा एक झन हीरो ला बादर में चढ़ गे हे, एक झन हीरो एती उतरत हवय। तो दोस्ती हम देखा थे, वहीं ते बस्ती पूरा पेड़ पौधा के वजह से दिखत नहीं है। और ये मेरा स्कूल, टावर भी कहाँ दिखत हे, नहीं दिखा टावर हा। अब टंकी से नीचे की ओर उतरत हन, बहुत डर लगत हे, कारण कि बहुत ऊंचा हवय। ये देखा, और ये देखा है हीरो मन ला, इहू मन चढ़ी टंकी में कूदे बा, मरे थोना के रहा यार तहाँ। ता, ये सब हीरो मन ऊपर में चढ़ के देखा दृश्य नजारा ला। और देखा, यही टंकी में चढ़े रहन, ऊपर ले दिखात ना आप ला वीडियो। देखा, अभी पूरी तरह से बंदे नहीं है, तैयार नहीं हुए हैं, पाइप वगैरह लगाना बाकी है। ये दे। ये का यार, हाथ में धरे हस ते हा? तेंदू बासी। तेंदू फर गे हे? हाँ। तो दोस्ती मन वीडियो बने रहा, तेंदू फर गे हे, वो मन ला दिखाबो। और ये दे मोर गंवई गाँव मा छोटे से भतका हवय। और ये दे एमा तेंदू फरे हे। ये दे लइकन देखा कैसे खाए हवय, पूरा कुचर कुचर के बीज मन ला लेगे हे घर, मस्त धोधा खाही। और ये दे देखा तेंदू फरे हे, 4-5 महीना लग जाथे ला पाकत ले तेंदू ला। और ये दे देखा भतका के बीच में गौठान बनाए गे हे, जो कि ये दे मुख्य द्वार हे। और बगल में पैरा भी हे। ये मेर मशरूम शेड बना गे हेवय। और उतना गाय गरवा त नहीं दिखत उतना, मोती होही धुरिया मा। तो चलो मैं आप मन ला लेके चलत हंव हमर गांव के हाई स्कूल, जो कि भतका म बनाए गे हवय। ये दे हवा देखा, ये हमर गांव के हाई स्कूल हरे, भतका म हे। 9वीं से 12वीं क्लास तक बने हे, लेकिन पढ़ाथे सिर्फ दो क्लास में, 9वीं से 10वीं तक, जो कि 12वीं तक पढ़ाना चाहिए। तो गांव के मन ला और गुरुजी मन ला भी ध्यान देना चाहिए, मतलब स्कूल खुलवाए बा 12वीं तक ला। देखा दोस्ती मन, ये दे हमर गांव के गली मोहल्ला ला, अभी भी सीसी रोड नहीं बने हे, डेवलप करे के जरूरत हे। देखा ये दे गली कैसे हेवय। ये दे हमर मोहल्ला ये हरे। थोड़ा भी दूर रही, ज़्यादा नहीं रहे। छत में चढ़ने वाला हूँ। मेर की सीढ़ी टूट गया हवय, ऊपर ले तहाँ चढ़ के दिखाहूँ आप मन ला नज़ारा। खत्म हो गई सीढ़ी हे मेर के, नहीं तो चला आप मन ला ऊपर चढ़ के हमर गांव के नज़ारा दिखात हूँ। ये देखा हमर गांव, टीना खपरा लेंटर। ये दे, टीना के ज़्यादातर हे साइड मा, टीना खपरा के लेंटर भी बहुत कम हे। ये दे, अभी डेवलप होना बाकी हवय। ये देखा, टीना के लेंटर के हे, और अभी टावर भी हे हमर गाँव मा। वीडियो में तो वो गांव के पूरा जानकारी नहीं दे पाए हूँ, काबर कि लंबा हो जाही वीडियो करके नहीं बनाए हूँ। तो अगला वीडियो में और बताहूँ, अपन गांव के दर्शन कराहूँ आप मन ला। तो ये वीडियो में इतना ही। वीडियो लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब करो। मिलबो अगला वीडियो में, बाय बाय।